अॼु मां तव्हां सां हिकु जेको आहे त मुआशिरे जो अक्स जंहिंखे चऊं उन में मॉरल लेसन आहे उहा स्टोरी तव्हां सां शेयर थो करणु चाहियां चुर। चुर। त बुनियादी तौर ते हिकु ग़रीबु फ़क़ीर जेको आहे कंहिं महलम दाख़िलु थी वियो माना ऑल ऑफ सडन त महलम जेको वेठो हुयो महल जो मालिक उन हुन सां कम्युनिकेशन शुरू करे ॾिनी त फ़क़ीर हुनखे चयो त जेकॾहिं मुंहिंजो मौति अची वञे तुंहिंजे हिन महल जे अंदरि त तूं छा कंदे पोइ त जेको महल जो मालिक हुयो उन ख़ामोशी इख़्तियारु कई सोचे करे हुन खे चयाईं त मां तोखे जेको आहे गुसल ॾियाराईंदुसि कफ़न पहिराईंदुसि ऐं उन खां पोइ जेको आहे तोखे दफ़न कराईंदुसि जेको आहे हिकिड़ो बहितरु तरीक़े सां त हुन ते देखो जवाब फकीर जे नो खामोशी अख्तियार करण खापो उन चेस जे कदे है तू मुझे मरन खापो मोखे गुस्ल दे राईंदे मुखे जे को एक कफन पाराइंदे मुखे जे को एक दफन कराइंदे जे को कुछ सब कुछ तू मुझे मरन खापो खा कदे त तो मोखे मुखे को है हाणी को डई छड ओ कपड़ा मोखे डई छड ओ मोखे खादो भी डई छड ए ओ खर्च तू कदे कफन दफन ते उहो मूंखे हाणे ई ॾेई छॾ त जेकॾहिं त जीअं मां पंहिंजी ज़िंदगी जेको आहे आसान गुज़ारे सघां त ॾिसो केॾी न हिकिड़ी हैरत जी ॻाल्हि आहे त असां जॾहिं बि को इंसानु जेको आहे हिन दुनिया मां गुज़ारे वेंदो आहे पोइ अफ़सोसु कंदा आहियूं उनजे लाइ ख़ैरु ख़ैरात कंदा आहियूं उनजे लाइ कफ़न दफ़न जो बंदोबस्तु कंदा आहियूं ऐं सभु कुझु करण जे लाइ तयार थी वेंदा आहियूं त जेको आहे असांखे हिन जी नेकी मिलंदी ऐं नामाचारु थींदो पर जॾहिं को ज़िंदह हूंदो आहे शख़्स ऐं उहो इमीडिएटली उनखे सख़्तु ज़रूरत हूंदी आहे तव्हांजी मदद जी त उन में केर बि अॻिते वधी करे उन जी मदद करण जे लाइ तयारु न थींदो आहे हर हिकु जेको आहे उनखे जेको आहे परे धिकींदो आहे हिन स्टोरी मां सबक़ु असांखे इहो थो मिले त बजाए जे कंहिंजे मरण जो इंतज़ारु कयूं ऐं उन खां पोइ जेको आहे उन ते उहो ख़र्चु कयूं छो न ज़िंदगी में जेकॾहिं हुन खे कंहिं शइ जी ज़रूरत आहे त उहा जेकॾहिं असां ज़रूरत पूरी कयूं त उहो वधीक बहितरु आहे बजाए जी जेको आहे कफ़न दफ़नि ख़र्च करण खां हज़ार दफ़ा